पासे वांखे अपडेट कंदालू। अहम ख़बर है टनोलैर मां पुलिस हिरासत में नौजवान के फौत थियण जो वफ़ाक़ी वज़ीर शीरी मज़ारी नोटिस वरतो है। ब्रेकिंग न्यूज़ है, अवां सां शेयर कंदालू। शीरी मज़ारी जो IG सिंध से राब्तो किया वियो है, जंहिंखां पोइ रिपोर्ट तलब कई वई है। हैदराबाद जी रावकी थाने ते मुबैना तशद्दुद सबब नौजवान फौत थियो हो। ब्रेकिंग न्यूज़ है, अवां खे अपडेट कंदालू। टनोलैर मां पुलिस हिरासत में नौजवान के फौत थियण जो वफ़ाक़ी वज़ीर शीरी मज़ारी नोटिस वरतो है। तफ़सील मालूम कंदासीं टनोलैर मां गुलाम रसूल नोड़ियो खां। जी गुलाम रसूल, अपडेट कजो। जी बिल्कुल, सजा पुलिस हिरासत में नौजवान के फौत थियण जो फेडरल ह्यूमन राइट्स की वज़ीर शेरीन मज़ारी नोटिस वरितो है। शेरीन मज़ारी जो IG सां राब्तो करे रिपोर्ट तलब करे वरिती आहे। उनखे ॿुधाइणो आहे त हैदराबाद जे रावकी थाने ते मुबैना तशद्दुद सबब फौत थियल नौजवान जो ह्यूमन राइट्स सिंध के फोकल पर्सन अली पल मुज़ुकरा मामले की आगाही शेरीन मज़ारी की ॾिनी हुई। त ॿुधाइणो आहे त नौजवान हनीफ कातियार टडोलया ज़िले के ॻोठ डायली कातियार जो रिहाइशी हो। नौजवान के वारसनि मूजिब नौजवान के जिस्म ते जेको आहे तशद्दुद जा निशान हुआ। यादि रहे त नौजवान के वारसनि रावकी थाने आॾो लाश रखी एहतियात पुर कयो आहे। ॿुधाइणो आहे त नौजवान हनीफ कातियार के जेको आहे रावकी पुलिस से कुछ ॾींहं अॻु चंडो आदम जी मालपुरी मां गिरफ़्तार कयो हो। जी मेहरबानी अवां जी अपडेट करण लाइ।